रामो राजमणिः सदा विजयते रामं रमेशं भजे रामेणाभिहता निशाचरचमू रामाय तस्मै नमः। रामान्नास्ति परायणं परतरं रामस्य दासोऽस्म्यहं रामे चित्तलयः सदा भवतु मे भो राम मामुद्धर। आपदामपहर्तारं दातारं सर्वसम्पदां लोकाभिरामं श्रीरामं भूयो भूयो नमाम्यहम्। बुद्धिर्बलं यशोधैर्यं निर्भयत्वमरोगता अजाड्यं वाक्पटुत्वञ्च हनुमत्स्मरणात् भवेत्। आपादमौलिपर्यन्तं गुरूणामाकृतिं स्मरेत् तेन विघ्नाः प्रणश्यन्ति सिद्ध्यन्ति च मनोरथाः। तपस्वाध्यायशुश्रूषा कृष्णपूजारतं मुनिं विश्वेशमिष्टदं वन्दे परिव्राट्चक्रवर्तिनं। श्रीगुरुभ्यो नमः। हरिः ओं. प्रह्लाद बरोದು उग्र नरसिंहालय क्षेत्रांतू कार्तिक मासाचे प्रतिपत्त दुकून आरंभ करून दशमीपर्यंत कसने श्री रामवैभवोत्सव चोलच्या रस्सा त्या कार्यक्रमाचे अंग दावून अनेक कार्यक्रम मुलकी क्षेत्रांतू रामपट्टाभिषेकाच्या पुरो रामनाम तारक मंत्राचे हवनाच्या पुरो ಇನ್ನಿತರ अनेक कार्यक्रम गंतून घेतील असा त्या कार्यक्रमाचे अंग दावनूची हे प्रवचन मालिका कसं नसतं त्या प्रवचन मालिकेंतू आईच्या दिवसाच्या प्रवचन मालिकेंतू श्री रामचंद्राले आदर्श लोकोत्तर दावन असेल तसं व्यक्तित्वाचे विषयानं आम्ही चिंतन करूया मनन करूया। आमगेल सनातन धर्मांतू अवताराचे इन्कार्नेशनाचे एक कॉन्सेप्ट असं परमात्मा अवतार घेऊन ह्या भूईंत येता कसं लेका कृष्ण गीतेंत सांगता परित्राणाय साधूनां विनाशाय च दुष्कृतां धर्म संस्थापनार्थाय संभवामि युगे युगे। कृष्ण सांगता प्रति युगांतू हा अवतार घेऊन येता कसं लेका परित्राणाय साधूनां विनाशाय च दुष्कृतां दुष्टाल संहार करचे कतिरा शिष्टाल रक्षण करचे कतिरा हाव अवतार घेऊन येता म्हणून स्वतः कृष्ण भगवद्गीतेंत सांगता। तशी परमात्मा अनेक अवतार घेऊन दुष्टांक संहार करचे कतिर शिष्टांक रक्षण करचे कतिर ह्या भूईंत येता तसल ह्या परमात्माला अनेक अवतारांतू अत्यंत महत्त्वपूर्ण अवतार म्हळ्यारे कृष्णावतार आणि रामावतार। यद्यपि परमात्माला अवतारांतू खंचे भेदना मत्स्यादि दशावतारस्य पुरो ಇನ್ನಿತರ अवतारस्य पुरो खंचे अवतारांतू एक अवतार महत् होड अनेक अवतार सान म्हळेल भेद अवतारांतना दलरीची कृष्णावतारनी रामावतारंक अत्यंत लागी कसं लेका म्हळ्यारी आमगेले ह्या भारत राष्ट्राचे सांस्कृतिक परंपरेचे मूल स्रोतस आणि स्फूर्ती दिलेले तसल एक अवतार रामावतार आणि कृष्णावतार म्हणूयात। त्या कारणानं रामाक आणि कृष्णाक आम्ही राष्ट्रपुरुष म्हणूयात राष्ट्रदेवता म्हणूयात। तशी रामाला एक आदर्श व्यक्तित्व तागेले गुणचिंतन लोकोत्तर दावन असेल तसं व्यक्तित्वाच्या विषयानं आम्ही आईच्या दिवसाक चिंतन करूया। रामू परमात्मा रामदावन अवतार घेऊन आयलो आमका देवान अवतार घेऊन येऊचे दुष्टांक संहार करचे कतिर शिष्टांक रक्षण करचे कतिर मात्र वे म्हणलेले एक प्रश्न येता कित्या म्हळ्यारी आम्ही परमात्माक कसन सांगताची म्हळ्यारी तो अघटित घटक अनंत ऐश्वर्यस सर्वसमर्थो कर्तुम अकर्तुम अन्यथा कर्तुम समर्थः अघटित घटना समर्थो म्हळ्यारी आमच्यान कसन साध्यस त्या असाध्य करचे सामर्थ्य परमात्माक आस आमच्यान कसन असाध्य म्हणून दिसता त्या साध्य करचे सामर्थ्य परमात्मा आस। तशस्त म्हणताना परमात्मा कृष्ण दावन आयलो राम दावन आयलो कसं लेका आयलो रावणाक संहार करचे कतिर कंसाक संहार करचे कतिर ಇನ್ನಿತರ दुष्टांक संहार करचे कतिर आयलो। ह्या सर्व दुष्टांक संहार कोरकादले रे
परमात्मान रामदावनो कृष्णदावनो येऊचे अगत्य अस्वय म्हणेल एक प्रश्न की त्यामुळे परमात्मा खंय बैसला वैकुंठांत की खंय आसता थंच्यानची त्या परमात्मान संकल्प केल्यार पुरा सर्व जगत्याचे सृष्टी स्थिती लय ह्या सर्वाक कारण परमात्मा म्हणल्यानंतर परमात्माले इच्छेक अनुगुण जावन सर्व दाता म्हणल्यानंतर परमात्मा खंय बैसला थंय ताणें संकल्प केल्यार पुरो कंस मोरो रावण मोरो म्हण संकल्प केल्यार पुरो तांकां मरण प्राप्त जाता त्या दुष्टांक संहार करचे खातीर देवान हांगा कृष्ण दावन येवन गोपालक दावन तितले पुरा कष्ट अनुभवसून परमात्मान राम दावन येवन वनवास अनुभवसून तितले अवमान अनुभवसून ह्या सर्व कष्ट परमात्माक ताण अनुभवसूचे अगत्य आसवे भूंयक येवचे अगत्य आसवे म्हणल्यार एक प्रश्न हाका मध्वाचार्य उत्तर दिताची तांणी उल्लेख करताची परमात्मान अवतार घेवन येवचे दुष्टांक संहार करचे खातीर मात्र न्हय आनी कसल्या का मर्त्यावतारस्त्विह मर्त्य शिक्षणं रक्षोवधा जीवन केवलं विभोः मर्त्यावतारस्तु इह मर्त्य शिक्षणं परमात्मान अवतार घेवन येवचे कसल्या का म्हण रे आमकां मनुष्यांक जीवनाचे शिक्षण आम्ही जीवन कशी चलो का आमगेल्या आदर्श मौल्य दाखोवन दिवं का जीवनाचे शिक्षण शिकोवन दिवचे खातीर परमात्मान अवतार घेवन येवचे पळया एक आवसो चारडाक मार्केटाक घेवन वचका म्हण जाल्यार हांडेर मारून घेवन तीन वचत चारडाक सुलभ जाता जाल्यार आवस कसन करता म्हळ्यार त्या चारडाक चमकूच शिको का म्हण आवस कसन करता त्या चारडाल दोन्ही हात धरून घेवन ताका ताजे मागशी चमकार येत व्हरता ती आवस तशी परमात्माक ताण आसिल कडेन दुखूनची रावणाक संहार करचे हे सर्व सुलभ जाल्यार हांग तो मनुष्य दावन मानुषम देहम आश्रित्य मनुष्य दावन आमगेल मध्ये कसले येता म्हळ्यार जीवनाचे शिक्षण आम्ही कशी जीवन चोलका म्हण म्हळ्यार शिक्षण दिवचे खातीर परमात्मा एक आवसूल स्थानार राबून आमकां मार्गदर्शन करता हे सर्व शिक्षण दिवचे खातीरच परमात्मा येता रक्षोवधायैव न केवलं विभोः केवल रावणाक संहार करचे खातीर की कंसाक संहार करचे खातीर की परमात्मान येवचे न्हय आमगेल वैरी कारुण्यान आमगेल उद्धारा खातीर परमात्मान अवतार घेवचे तसले अवतारांतू रामावतार अत्यंत महत्वपूर्ण रामाले व्यक्तित्व बहुमुखी व्यक्तित्व आम्ही अनेक दृष्टिकोनारी रामाक पळयत एक राम प्रजावत्सल जावन आम्ही रामाक पळयत तदनंतर शत्रुवत्सल जावन पळयत तदनंतर ताका प्राणीवत्सल जावन जाल्यार आम्ही पळयत रामाल बहुमुखी व्यक्तित्वाचे आम्ही चिंतन वाल्मिकी रामायणाचे कसन श्लोक आसाची ताजे मुखांतर आम्ही समजून घेवयात सुरवेरी रामाक अयोध्यावासी कोण जन आशिल्ले तांगेल वयर आशिल्ली तसल प्रीती अभिमान गौरव आदर आणि जनांक रामा वयर आशिल्ली तसल प्रीती अभिमान आदर हांगेल मध्य आशिल्ले तसले अन्योन्य संबंध वर्णन करत वाल्मिकी रामायण प्रसंग कसने म्हळ्यार दशरथ महाराजू रामाक पट्टाभिषेक कोरका म्हण निर्धार करून सर्वांक आपेता तागेल अंतःपुरांत आशिल्ले तसले तागेल राज्याचे मंत्री कोण आसाची तांकां सर्वांक आपेता इन्नितर राज्याचे राय थंचे मंत्री अनेक वनवासी नगरवासी ग्रामवासी सर्वांक तो आपेता आपोवन घेवन सर्वांक तागेल निर्धार कसन आसा ते प्रकट करता तो सांगता जीर्णस्यास्य शरीरस्य विश्रांतिमभिरोचये पळया हांव इतले वर्स अनेक वर्षपर्यंत हे अयोध्येच्या सिंहासनार बैसून प्रजापालनाचे कर्तव्य निर्वहण केला राज्य परिपालन केला जाल्यार हे श्वेतछत्रा मुणांतूची हे सिंहासना वयर मिगेल शरीर जीर्ण जावन गेला आत्त मिज्यान कुडवाना विश्रांतिमभिरोचये म्हाका आतां विश्रांती जावका म्हणून दिसता आसा त्या कारणान हांव एक निर्धार आयला मिगेल म्हालगड चल्लो कौसल्यानंदनु रामचंद्राक युवराज पदवींत अभिषेक कोरका पट्टाभिषेक कोरका म्हण हांव संकल्प केला तुमगेल अभिप्राय कसने म्हण सर्वांक निमगिता दशरथ सर्व मंत्री अशे पुरो ग्रामवासी वनवासी नगरवासी सर्वाले प्रतिनिधी जावन अनेक लोक आयिल्ले एक कंठान सर्व दशरथाले हे निर्धार कसन असं प्रशंसा करतात तांणी श्लाघन करताची
दशरथा तू घेतील तसल निर्धार अत्यंत उचित दावनस समंजस दावनस. दशरथाक एक पंत डाऊट येवच्या सूर जाता. अरे तो निमगीत सर्वांक हाव इतलं वर्ष राज्य परिपालन केलं, कित्याक मिगेल राज्य परिपालन केलेलं वैखरी तुमकी इष्टदायिनी वय, हाव कसन चूकी केला वय. रामाक पट्टाभिषेक दाव का म्हणल्यानंतर तुमकी इतलं संभ्रम कसं लायक, मिगेल वैर कसन असमाधान असवय म्हणून निमगीता दशरथ. तेदन म्हणतात सर्व नाही दशरथा आमक तुगेल वैर असमाधान ना. दलरी राम तागेल पट्टाभिषेक दाता तो राय दाता म्हळ्यारे आमक ताजी तिथलं संभ्रम कसं नाही ना. कित्याक म्हळ्यारे रामाल तसले एक गुणसंपन्न व्यक्ती रघुवंशांत आम्ही कोणाक पळेनी. तुगेले की ना कितली की वैरी गुण रामाक अस तसल गुणसंपन्न व्यक्ती का आम्ही रामाक खई पळेनी. आम्ही गेले ह्या स्वप्न राम एक दिवस राय दाता म्हणून म्हणले स्वप्न तू साकार करून दिल्या, त्या निमित्ताने ह्या संभ्रम शिवाय तुगेल विषयान आमक कसने असमाधान ना. तू उत्तम रीतीरे राज्य परिपालन केला म्हणून म्हणताची. पळया हंगा दशरथो तो रायो त्या कालारी ताणे कोणाका आप्पोनो सर्वाल अभिप्राय निमगूच अगत्य नासिल्या. रामाक पट्टाभिषेक कोरका म्हणून निर्धार केलव्या, नेक्स्ट दिवस पट्टाभिषेक कोरयात, कोणाक निमगूच अगत्य ना. दलरी सर्वांक आप्पोनो विचारसित्तो. पळया त्या कालारी मोनार्की म्हळ्यार अरसोत्तिगे म्हणताची. राजप्रभुत्व राय कसन सांगता त्या सर्व चलता. जनांक लॉज कशी आसका, रायान कशी चोलका, राज्य कशी चोलका म्हळ्याला विषयांतो जनांक कसने अधिकार ना. तांनी कसने सांगची तशना. डेमोक्रेसी नासिल्या. आयची कालाक डेमोक्रेसी आस म्हळ्यारे वी हॅव द अथॉरिटी टू चूज अ गव्हर्मेंट. दलरी आमगेल्या प्रतिनिधी जावन तांनी लॉज थंय इम्प्लिमेंट करताची पार्लिमेंटांत. जाल्यार आज कालांतू डेमोक्रेसी असल्यारीची मोनार्की आसा. राज कसन सांगता आमका आमगेल इच्छेक अनुगुण जावन तांनी लॉज करनाची. तांगेल मना कशी येता तांनी तांकां अनुकूल जावची तशी तांनी करून घेताची. आज काल डेमोक्रेसी आस जाल्यार हिची मोनार्की आसा. जर फुडली कालांत पळया मोनार्की आशिल्या राजप्रभुत्वाची जाल्यार डेमोक्रेटिक वेरी सर्वदात्त आशिल्या. दशरथाक अगत्य नासिल्या दलरीची रामाल विषयान कसन अभिप्राय आसा. रामान कितले जनानुराग संपादन केला म्हणेल विषयो त्या समजून घेवक असेल दशरथाक. तशी दशरथान सर्वांक आपोवन निमगेल्या सर्व एककंठान ह्या प्रशंसा व्यक्त करताची. आनी कसन वेळ दशरथ म्हणता आनी कसन वेळ करचे ना, फाल्या दिवसाकच रामाक पट्टाभिषेक दावो म्हणून घेवन सांगता. ह्या विषयो सर्वत्र काडगिच्चसी व्याप्त जावन हरडता. त्या अंतःपुरांत असेल जसल दुष्ट स्त्री परमनीच स्त्री मंथरेल कान्नाक पडता रामाक पट्टाभिषेक काही फाल्याक म्हणून. इडी समग्र राज्याचे जनवर्ग अत्यंत संतोषार आसाच रामाक पट्टाभिषेको म्हणून. जाल्यार मंथरेक ह्या विषय पडले तक्षण ती सीदा अंतःपुरा भितर धावन येता. थंय कैकेयी ती विश्रांती घेत असता. विश्रांती घेवच्या संदर्भाचेर ही येवन तीक जागोवन तिगेले विश्रांती वाईट करून एक जागोन म्हणता कसन तू हे मूढमती मंदमती तू अस्सल संदर्भाचेर निद्दल्या, भायर समग्र राज्याक उज्ज पडला, तू हांगा आराम करून निद्दल यावे म्हणून येवन तिका जागेता. कैकेयी निमगीता कसन जाल्ले को मंथरे कसन जाल्ले तसल कसन अनर्थ जाल्ले. मंथर म्हणता पळे तुगेल चाल्लो भरताक ताक्क म्हूण आसिल तसल सिंहासनावयर फाल्याक युवराज पदवीन तो रामचंद्राक अभिषेक करताची. पळे कसर होड अनर्थ जाताच पडा हज्जिकिना होड अनर्थ जावकावे तुका. कैकेयी म्हणता रामो वा भरतो वाहम विशेषम नोपलक्षये. हे कैकेयील उत्तर. मक्का राम दव्व भरत दव्व हे दोग जनाल मध्ये कसने भेद दिसना. मक्का दोग जन समान. हे कैकेयील अंतरंगांत आसिल तसले रामाल विषयान अभिप्राय. अंतरंगांतू रामाल विषयान कसने वाईट नासिल तिका. दलरी मंथरेल दुष्प्रेरणेन कशी दात्ता म्हणून म्हळरे मंथर थैक राब्यना. मंथर सांगता हे मूर्ख स्त्री तुक गोतना राजकारण कसन म्हणून तुक कळना. ह्या पॉलिटिक्स भितवेल तुक कसं म्हणून कळना. पळे रामाक पट्टाभिषेक केल्ले म्हणून दलारी फाल्या युवराज पदवीर तो येता. कौसल्या राजमाता दावन
तिगेल वैभव तुक त्या सहन करून घेवच्या दायना, तू तिगेल दासी दावन काम कोरका दाता, ह्या तुक ಒಪ್ಪಿಗಾಸುವೆ पळ्या इतलं सर्व अनर्थ मुकार दाता पळ्या आलोचन करी. मंथरा मंथ कैकेयी समर्थन करता ना, यथा भरतो मान्यः तथा रामः. मक्क भरत कशी मान्य की भूय ए भाभी राघव, मक्क थोडे चढच राम मान्य कित्याक म्हणून म्हळ्यार राम तागेल आवसोक कौसल्यक कितले गौरव करता, अभिमान प्रकट करता, बहुमान करता, ताज्यकिना एक मुष्टी चढची तो मक्का मिगेल वैर ताक अभिमानस्सा मिगेल सेवा मिगेल शुश्रूष करता. त्या कारणानं तान तक्क पट्टाभिषेक म्हळ्यार म्हाका संतोषाचे विषय म्हाका हंत कसनेची बेजार ना म्हणून घेऊन सांगता. समर्थन करता ती रामाल पट्टाभिषेक दावो म्हणून सांगता. जाल्यार मंथर सोणा दुष्ट स्त्री कलिपत्नी ती खंय सोडता. मंथर सांगता पळय तू कौसल्या राजमाता दत्ता, तू तिगेल दासी दाव का एक राज्यान तू तांनी तुका वरोंक घेतल्यार वय फाल्ल्या तुका रामान राज्या दुखून भायर घाल्ल्या कसन करता. भरताक भायर घाल्यार कसन करता तू. रामाल संततीच मुखार सिंहासनार बैसता, तुक कसन हे राज्यांत मौल्य असना, तुक भायर घाल्यार तू कसन करता. म्हणून अशी अनेक रीती रे तिक प्रचोदन करून मंथ कैकेयी अंत्यारी सांगता वय बाय परिवर्तन दात ती सांगता कैकेयी. तस जाल्यार कसन उपाय असं सांग म्हणत मंथरेक ह्याची दाव कासिल्या. मंथरा सांगता तुक दशरथान दोन वर दित म्हणून सांगला ना त्या आत्ता निमगी कसन आहे. एक रामान वनवास कोरका 14 वर्षपर्यंत, दोन्हीच्या भरताक पट्टाभिषेक दावका, ह्या दोन्ही वर निमगी. कैकेयी तशी येऊन दशरथाक निमगिता. दशरथाक सांगता दोन्ही वर दित म्हणून म्हणलेला आत्ता दी कसन आहे. भरताक पट्टाभिषेक रामाक वनवास. दशरथो अत्यंत दुःखित दाता, खिन्न मनस्क दावनो तागेल्या दोळ्या दुखून अश्रुधारा होळतस. तो सांगता दशरथो शे हावा अशी वचन केदनाय दिवच्या नासिला, तू कसन दावका त्या वर निमगी म्हणून हा वचन केदनाय दिवच्या नासिला. वचन दिल्लेला का असल अनर्थ आजी दातस म्हणून अत्यंत दुःखित दावनो दशरथ सांगता. दशरथो मस्त विलाप करता. ताणे रामाक वचून कशी सांगच्या ह्या विषय. रामा तू वनवास कोरका भरताक पट्टाभिषेकू कित्या म्हळ्यार फुडले दिवस निर्धार जाल्ला रामाक पट्टाभिषेक दावचे म्हणून. आत्ता सडननी रामाक वचून तू वनवास कोरका भरताक पट्टाभिषेकू म्हणून म्हळ्यार विषय कशी सांगचे दायना. दशरथू विलाप करता. ताका दुःख दशरथाक कसन दुःख म्हणून म्हळ्यार हाव रामाले वचून ह्या विषय सांगल्यार मिगेल वचन राम परिपालन करतमू म्हणून म्हळेल दुःख. आईच्या दिवसाक पळया आवस बापसूक आमगेले चरडूमा आमगेले वचन ऐकनाची म्हणून म्हळेल दुःख असता. जाल्यार दशरथाक दुःख कसन आहे म्हणून म्हळ्यार हाव ह्या विषय वचून रामा सांगल्यार राम मिगेल वचन परिपालन करतमू तो विरोध करना. आना हाव कशी बच्चा मिगेल अधिकारू हाव तुगेल म्हालगड पोतू सिंहासनावैर हाव बैसका, तू आत्ता येऊन म्हाका वनवासा वस म्हळ्यार हांव कशी बच्चा दायना, मिगेल अधिकार सिंहासनाचे म्हणून घेऊन तो विरोध करता. म्हणून घेऊन लेकर तो विरोध करना राम. तसल राम तो तागेल व्यक्तित्व तसल आहे. एक चूर विरोध करना अशी पितृवाक्य परिपालन कोरका म्हणून म्हणले एकमात्र उद्देशान तो सर्व परित्याग करून वता म्हळेल दुःख दशरथाक. हे रामाल व्यक्तित्व. दशरथो ताज्यान सांगच्या दायना कैकेयीक निमित्त करून घेऊन कैकेयी रामाक आपण सांगता रामा तू पट्टाभिषेक भरताक दाता तू वनवास कोरका. राम एक चूर विरोध करनाशी स्वीकार्य है तुगेल निर्धार म्हणता. राम सांगता अत्यंत भोजकवी तागेले चंपू रामायणांत अत्यंत सुंदर जावन वर्णन करता. राम ह्या संदर्भाचेर कसन सांगता कैकेयीक म्हणून घेऊन पळय रामाल व्यक्तित्व कसन आहे म्हणून म्हळ्यार कोण कितले एक मनुष्यान सान उपकार केल्यार पुरो सर्वदा स्मरण करता राम. त्याला त्याची मनुष्यान 100 अपकार केल्यार वरकेना त्या मनान दवरून घेना काही. तांगेल भितरी अनंत दोष असल्यार वरकेना कसन गुण आसा त्या मात्र पळयत राम. चंपू रामायणांत अत्यंत सुंदर जावन वर्णन करताची. वनभुवि तनुमात्र त्राणमाज्ञापितं मे सकल भुवन भार स्थापितो वत्समूर्ध्नि तदिह सुकरतायामावयोस्तर्कितायां
मजी पतती गरिया नंबते पक्षपातः. राम सांगता कैकेयी का अमा कैकेयी तुक मिगेल वैरी कितलं कारुण्य गो, मिगेल वैर पक्षपात कितलं तुका. कित्याक म्हळरे आईची दिवसाक तू म्हाका रान्ना पेटयतस, वनवास कोरी म्हूण पेटयतस म्हाका. भरताक पट्टाभिषेक कोरका म्हूण निर्धार केला. म्हाका रान्ना पेटयले रे हांव मिगेल विषय मात्र हांव मिगेल म्हाका मिगेल जबाबदारी मात्र आनी कोणालाय जबाबदार ना. जाल्यारी भरताक तागेल जबाबदारी मात्र नाही, समग्र राज्याचे प्रजा परिपालनाचे कर्तव्य त्या तागेल वैर आसा, त्या जबाबदारी ताका आसा. त्या सिंहासन म्हळ्यार सामान्य सिंहासन नाही, कांट्याचे त्या कांट्या वैर बैसील म्हण केदाता पळोवचेक अत्यंत सुंदर सिंहासना. जाल्यारी त्या कांट्या वैर बैसील म्हण के तुका मिगेल वैर कितलं कारुण्य. तस्सल सिंहासन तू व्हड जबाबदारी भरताक दिवन म्हाका वनवास करी म्हण म्हणतास. ह्या मिगेल वैर दाखोवच तू कारुण्य नव्हे म्हण घेवन राम कैकेयीक सांगता. ताजी वटू पळया रामाल्या गुण मात्र पळयत असतो. कैकेयीन इतलो अपकार केला रामाक, विंगड कोणे जाल्यार असल्यार निंदी करता आशिल्ले कैकेयीक, जाल्यार राम कैकेयी भितर आशिल्ले गुण मात्र पळयत आसा. खसने दोष पळयना हे रामाल व्यक्तित्व. राम अनेक वचन सांगता. म्हाका एक बेजार कसं नाही म्हळ्यार आमा तू वर निमगूच अगत्य नाशिल्लें. मिगेला अन्नाल अभिप्राय आसा शी तू रान्ना वचका भरताक पट्टाभिषेक जावका म्हणून मिगेला अन्नाल अभिप्राय आसा म्हणून तो सांगचे अगत्य नाशिल्लें. तू वर निमगू का म्हणून नाशिल्लें. तू मिगेला आवसो तू म्हाका येवन सांगल्यार हांव वचना म्हणून सांगतशील बे. तुका मिगेल वैर संदेह बे, तुका मिगेल वैर तितले विश्वास हांव तुगेल चेडू, तुची म्हाका येवन रामा तू वनवास कोरका म्हूण म्हळ्यार हांव वतशिलो. तुका मिगेल वैर संदेह आयिल्लेच म्हाका बेजारो. तुका तुगेल चेडू हांव, तुका मिगेल वैर विश्वास याना आसले म्हाका बेजार तितलेची आनी म्हाका वनवास करच्यांत कसने बेजार ना म्हूण म्हणटा. राम सर्व परित्याग करून तागेल्या मागशीची सीता आनी लक्ष्मण दोग जन मागशी येताची. त्या कालाक सुमंत्राक दशरथ पेटयता. सरयू नदी तटा पर्यंत ताका सोण घेवन यो म्हूण घेवन पेटयता. रामाक सीतेक लक्ष्मणाक सुमंत्र सारथी जावन घेवन रथांत बसकारून घेवन वता. पळया प्रजा अनुराग कितले संपादन केल्लें रामाना म्हळ्यार कितल्या प्रितीपात्र जाल्लें राम म्हूण म्हळ्यार रामान सर्वस्व परित्याग करून वत म्हणतना तागेले म्हूण कसन आसा त्या सर्व राम दान करता असेल काही सर्वांक दान करून करून सर्व परित्याग करून वत आसा. त्या कालाक सर्व अयोध्यावासी रामाल मागशी चमकोन येत असाची. रामा तू आमकां सोण वच्चो नका, तुची राय दावका आमकां, तू वनवास करचे उचित नाही. रामायण अत्यंत सुंदर जावन वर्णन करता. रामान सोण वच्चे कालाक सर्व अयोध्या पट्टणांत नाग्निहोत्राण्यहूयंत नापचन गृहमेधिनः अकुर्वन्न प्रजा कार्यं सूर्यश्चांतरधीयत. सकाळी सांजवाळा कोणे अग्निहोत्र करनी काही, खंचे घरांतू गॅस लायनी काही. म्हळ्यार रांदपना रामान वच्चित असल विषम घडिगेरी आम्ही भोजन करचे उचित वे म्हणून म्हणाल अभिप्रायान कोणे त्या दिवस गॅस लायनी काही. सर्वान स्वयं प्रेरणेन स्वयं घोषित दावन सर्व तांगेल्या वहिवाट कसन असं व्यापार असा अंगडी सर्व बंद केलेलं काही. त्या दिवस रामान वच्चे दिवस गायी ताजी वासराक दूध दित्त नाशिल्लें काही. दुःख गायक राम सोण वत्तस मग तितलं मात्र नाही. वर्णन करताच कितलं तरी म्हणून म्हळ्यार आवसूक एक पुत्र संतती जाल्ल्यारी ताजी तितले संतोषा विषय आनी खंयचेय विंगड ना. त्या दिवस रामान जाल्लेले दिवस रामान विषय त्या वनवास करच्याक वनवासाक वच्चे संदर्भाचेर आवसूक संतती जाल्लेले कडेन आवसू संतोष पावनाशिल्ले काही. कित्याक रामान वच्चे तसले विष घडिगेर ह्या चेडो जाल्ला मू पुत्र संतती जाल्ल्यार सर्वांक संतोष जाल्यार रामान वच्चे संदर्भाचे ह्या चेडो जाल्ला म्हणून घेवन दुःख पावता आशिल्लें काही. अत्यंत सुंदर जावन वर्णन. पुत्रम प्रथमजम लब्ध्वा जननी नाभ्यनंदत. खंयचे आवसूक संतोष दायनी काही. असले रामालनी त्या अयोध्या वासील मध्य आशिल्ले तसले संबंध म्हळ्यार तितले प्रजा अनुराग रामान संपादन केल्लेले. अशी अस्सल संदर्भाचेर जाल्यारीची राम तागेले मनाचे संयम पळया. अस्सल एक दुःखद परिस्थिती आसा, विषम परिस्थिती प्राप्त जाला, दयनीय परिस्थिती, सर्वस्व परित्याग करून राम वत्तस जाल्यार राम ह्या संदर्भाचेर कुशाल करता.
तो सर्वस्व सर्व दान करत म्हणताना एक त्रिजटा म्हणेल एक ब्राह्मण येता अत्यंत दरिद्र दारिद्र्याच पराकाष्ठा कसने नातका तो येऊन रामा निमगीता रामा तू सर्व दान करतस काही तू गेल्या असतील वस्तू म्हणून हा ऐकलं हा अत्यंत दरिद्र मी गेल्या कसने ना अनेक चरडू मासाची तांका पोटभरची कतिरा तू कसने एका दान करचे साध्य स्वयंका म्हणून घेऊन दान निमगीता राम सांगता रामान दान दिवी येत असेल ना रामदान तिथलं सुले भेर देना राम म्हणता रामाला है ताण विनोद करचे रामान परिहास करत राम तो म्हणता ताका त्रिजटा म्हणेल ब्राह्मणाका तू एक काम करी तो पाप दरिद्र ब्राह्मण तागेले शरीरांत असेल हड्ड पुरा दिसता मला खावच्याक गतीना अत्यंत कष्ट कालो एक शाल पांगून घेऊन आयिल्लो तो कसं नाही तागेला हड्ड दिशा ना म्हणून घेऊन आणि एक बोड्ड धोरण वृद्ध तो बोड्ड धोरण घेऊन आयला रामान सांगले काही पळ्या तुगेल्या हातांत हे बोड्ड असना हे बोड्ड काणू कितले तुगेले शक्ती असा तिथलं सर्व शक्ती तू उपयोग करून हे बोड्ड उडे हे बोड्ड खंय वचून पडता ते थंय पर्यंत कितलं गाय राबच्या साध्य असा तिथलं गोदान हांव तुका करता म्हणाल काही राम तो म्हणाल काही वै रामा जायतम वृद्ध ब्राह्मण तो तागेला कसन शक्ती असा कसने शक्ती ना दलारी ताण तागेला शाल काढले काही काण घेऊन घट्टी बांधून घेतले काही कुरटाक तागेला दंड आसिलाय आणि कसन सर्व तागेला देहाची सर्व शक्ती तागेला हातांत हाणू इतले वेगार उडेल काही म्हळ्यार इतले फोर्सार उडेल म्हणून म्हळ्यार त्या सरयू न्हंयचे तटाला थंय थंय वचून पडले काही रामू सांगता मन्युर्न खलु कर्तव्य परिहासो ह्यजम मम अंत्यार सांगता तू बेजार करून घेऊ नका हाव परिहास केलेला तिथल्याची हे अपहास नाही हाव परिहास केलेला कुशाल केलेला म्हणून घेऊन सांगून त्या ब्राह्मणाका तिथलं गोदान करून घेऊन राम मुखारसून बायसवरून वत्ता सांगची तात्पर्य अस्सल एक दुस्थिती प्राप्त जाल्ला दलरीची अस्सल समयाचेरी रामाल मनाचे संयम कसे आसिलाय म्हणून म्हणाले हा एक दृष्टांत तशी रामू सुमंत्रो अनेक दिवसपर्यंत रामालोटो ताका खैतवो रामो तागेलं मन परिवर्तन जाऊन वापास आमगेलो येत की म्हणून 4-5 दिवस सुमंत्रो रामालो टोची राबता दर गेले रामाल मनः परिवर्तन दायना राम सुमंत्रक सांगून पेटेता सुमंत्रा तू मी गेलो तो अशी योग्य नाही किता म्हणा आव सुकैक एक संशय येता तू सुरवेर बस वापास अयोध्येक बस तू मी गेलो तो अशी योग्य नाही म्हणून म्हणता त्या कालाक सुमंत्र वापास बायसवरून येत म्हणताना खंच रथावेर बसकारून घेऊन हाडलेला त्या खंचे घोड सर्व ताण बांधून घेऊन त्या रथार बसकारून घेऊन हाडलेला त्या घोड्याक वचा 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 म्हणून घेऊन मारत काही घोड खंचे ऐकनाच त्या कालाक पळया प्राणी वात्सल्य कितलं असिल रामाक केवल अयोध्या वासी वैर असिल तसल प्रीती अभिमान प्रजेक तागेल वैर असिल प्रीती अभिमान अन्यादृश आम्ही पळयला दलरी राम प्राणीवत्सल प्राण्यांक वरकेन कितलं रामावैर प्रीती असिलाय म्हणलं ह्या दृष्टांत त्या घोड्याक सर्व वचा म्हणून म्हणत काही सुमंत्र घोड खंचे ऐकनाच काही रामान गेल्लेल दिक्कानची त्या पळत पळत पळतची दुःखित दावून अश्रुधारा होळतस त्या दोळ्या त्या घोड्याच्या दोळ्या दुखून असल्या प्रीती प्राण्यांक दलरी रामावैर असिलाय तसल्या आदर्श एक लोकोत्तर व्यक्तित्व रामाला ह्या मात्र नाही मुकारी रामो जटायू उद्धार करता जटायू एक सान पक्षी वर्गाचे रामाक तागेल वैर कितलं कारुण्य म्हणून आम्ही चिंतन करका हेकडे पंचवटीन तो सीता लक्ष्मण राम वास करून घेऊन असेल संदर्भाचेरी वनवासात संदर्भ मायामृग दावून मारीचु नीचु येत्ता सीता त्या मायामृग मक्क दाऊ का म्हणून बैसता राम लक्ष्मण ताजी माक्षी बत्ताचे हेकडे सीता एकाकी दावून असेल तेदना रावणू संन्यासी वेशार येऊन तिक अपहरण करून भरता असल संदर्भाचेरी जटायू सानपक्षी प्रतिभटन करत जटायू रावणान अपहरण करून वत्त म्हणताना युद्धाक देऊनता जटायू दलरी रावणाल पराक्रम रावणाल प्रताप रावणाल शौर्य हज्जी एद्राक जटायू खैराप्ता राबना दलरीची
रावणान कोरचे कार्य अयोग्य है, उचित नाही म्हणून प्रतिभटन करता रावणालुट युद्धा देवंता रावण तागेल खडग काम प्रहार करता ताजे रेक्के कात्तोरन थई पडत जटायु हेकाडे जटायु उठोच्या दायना प्राण सोण वचना प्राण मात्र आसिले जटायून प्राण रक्षण करून घेतले कित्या म्हणल्यार ह्या दिक्कान राम येता सोदून घेऊन सीतेक हे वार्ता रामा खाव पावो का त्या निमित्ताक मात्र प्राण रक्षण करून घेऊन जटायू आसिलो रामू लक्ष्मण समेत जाऊन त्या दिक्कान येता जटायू तागेले प्राण मात्र धरून घेऊन पडला थई राम निमगीता कसन जाल्ले म्हणून निमगीता जटायू अत्यंत संक्षिप्त जाऊन त्या सर्व घटन कसन आसा त्या वर्णन करत रामा सीतेक रावणान अपहार करून चमकला हाव प्रतिभटन केल्ल्या त्याला मिज्जाना एदुरसुचे साध्य दायिनी ह्या दक्षिण दिक्काक तांणी चमकले म्हणून घेऊन जटायू सर्व रामाक सांगता आणि थई प्राणान त्या प्राणत्याग करता रामाले पादारविंदांत तागेले प्राण समर्पित करता तो रामो सांगता वाल्मिकी रामायणांत अत्यंत सुंदर जावन वर्णन करताचे हा प्रसंग वाल्मिकी सांगताची रामान कसन म्हणल्या लक्ष्मणाक म्हळरे सौमित्रे हरकाष्ठानी निर्मथिष्यामी पावकम गृध्रराजम दिधक्षामी मत्कृते निधनंगतम लक्ष्मणा थै वचून राखू ढाडी हाव आत्ता मिगेल कतीर प्राण परित्याग केलेलं तसलं प्राण समर्पण केलेलं तसलं ह्या जटायू पक्षीक अंत्यसंस्कार हाव करता वस राकुढहारी उज्जलाई म्हणता रामाल कारुण्य पळया भक्ताल वैरी जटायू एक सान पक्षी दलरी रामाल कतीर ताण प्राण परित्याग केला प्राण समर्पण केला म्हणल्या एक मात्र दृष्टीनं रामो अंत्यसंस्कारो त्या पक्षी कोरका म्हणून नासिल्या एक पक्षी म्हणून उदासीन कोरनो रामान मुखार वचेत आसिल्या रामान तशी करणी स्वतः राम राबोन लक्ष्मणांकडे सर्व राखोड हाडून कसकसन अंत्यसंस्कार कोरका त्या जटायूक अंत्यसंस्कार करून घेऊन राम मुखार बाय सोरून वता हे रामान भक्ताल वैर दाखयलेलं तसलं कारुण्य प्राणीवत्सलो म्हणचे हे एक व्हड उदाहरण जटायूक आसिल तसलं भाग्य इतिहासांत आणि कोणाक आसा स्वतः परमात्मान येऊन जटायूक अंत्यसंस्कार केला आणि कोणाकच असल भाग्य असं की ना वादिराज स्वामी तंगेल दशावतारांतू अत्यंत सुंदर दावनो प्रार्थन करताच देवाक संपाति पक्षी सहजं पाप रावण तं पावनं यद कृथाः त्वं पापकूपपति तं पाहि मान्तदपि पंपासरस्तटचर वादिराज स्वामी प्रार्थन करताची देवा तू इतलं करुणा समुद्रो करुणा सागरो दयानिधी तू व त्या सान पक्षी संपाती सह संपातील भाव जटायू त्या जटायूक तू उद्धार केला देवा तशस्त म्हणताना पापकूपांत पडलेलं तसलं हाव मक उद्धार करची कसं व्हाड देवा तुका त्या जटायूक उद्धार केलेलं म्हणकेच मक उद्धार कर त्वं पापकूपपति तं पाहि मान्तदपि पंपासरस्तटचर म्हणून घेऊन वादिराज स्वामी अत्यंत सुंदर दावन प्रार्थना करताची तशी रामाला कारुण्य प्राणीवत्सल दावन असेल राम म्हणून म्हणच्याक ह्या एक आमका दृष्टांत मिळता तदनंतर तागेले हे वात्सल्य तागेले हे कारुण्य केवल रामा प्राणीवर्गा मात्र सीमित दावन नासिला एके मनुष्यवर्गा मात्र सीमित दावन ना तागेले प्रजा कोण आसाची अयोध्या वासी कोण आसाची थंय मात्र सीमित दावन नासिले रामू तागेल शत्रू वैर जाल्यार ताण रामान कारुण्य दाखयलेलें आसा शत्रुवत्सलो म्हणून घेवन रामाक पळय ताका दृष्टांत लंका दहन जाता लंका दहन जाले नंतर रावण सर्वांक मीटिंग आपेता तागेले मंत्रीवर्गांक सर्वांक मीटिंग आपोवन सांगता एक सान मांकड येवन आमगेले समग्र हे राज्य लंका दहन करून चमकला हे आमकां अवमानाचे विषय ताकाची हे एक मांकडान अशी केला म्हण नंतर फाल्या त्या कपी सैन्य समग्र हांगा आयल्यार आमगेले अवस्था कसन आहे ताकाचे आम्ही मुखार कसन स्टेप्स घेऊ का आमगेले प्लॅन कशे आसा मुखावेल युद्धाचे तांणी आयल्यार हे सर्व मंत्रालोचन करका म्हणून सर्वांक आपेत राम तेदन सर्व मंत्रीवर्ग रावण आपेत सर्वांक तेदन सर्व मंत्रीवर्ग सांगताची रावणा प्रशंसा करताची तुका हे मांकड कसं व्हड विषय नाही
त्या यह कश्चित एक मांकड येऊन चमकला, तू व इंद्रावैर जय प्राप्त करून घेतलेलो, कुबेराल मर्दन केलेलं तसलो, कैलास पर्वत हातान उकळेल तसलो महापराक्रमी तू गेले ह्या पुरा कसन सर्व नाही ह्या अत्यंत गौण म्हणताच. दलर विभीषण मात्र रावणाले हितचिंतकता. विभीषण येऊन सांगता, रावणा तू ह्या करची कार्य उचित नाही. तू एक व्हड अपराध केला, सीतेक अपहरण करून हाडला. तू आत्त रामाला पराक्रम तुकू गोतना, तागेल प्रताप तुकू गोतना, तागेल शौर्य कसन म्हणून गोतना, तागेल धैर्य कसन म्हणून गोतना. आम्ही तागेल विरोध बांधून घेऊचे सम नाही. दलर ताजी वटू राम करुणा समुद्रता. तू आत्त वचून सीते का वापस वपसी तो खंडित क्षम करता कसं नाही करना. ह्या युद्ध हंगाक राबता नातल्या अनेक मुखार वचून अनेक रक्तपात दाता ह्या करू नका म्हणून घेऊन हितवचन सांगता विभीषण रावणाक विभीषणाले हितवचन लागणे. हे मूर्खा, हाव मिगेल भाव म्हणून तुका सोडतस. तू मिगेल भाव न येतील असल्यावर हाव तुका आजीच हंगात संहार करत असेल. वस्तू एक क्षण मिगेल यद्रा राबू नका. तू मक्का हितवचन सांगता म्हणून हाव अपेक्षा केल्या रे असल्या सजेशन दितस्व तू मक्का म्हणून घेऊन विभीषणाक निंद करून घेऊन पेट्याता. विभीषणाक कळता रावणाक विभीषणाला मन कसं नाही म्हणा रे, दालतीतलं रावणाक अण्णा परिवर्तन करूया, चांग वाटतं येत्तलो ना, चांग वाटतं या ना. दुष्टाल बुद्धी तसल्या स्वभावतः दुष्ट रावण. हेकाडे विभीषणू लंकापट्टण सर्व सोण घेऊन हेकाड्यात रामा येऊन शरण जात. रामा हाव तुक शरणू. हाव मस्त प्रयत्न केल्या रावणाल मनःपरिवर्तन कोरच्या कदल्यार दायनी हाव तुक शरण दत्त असं म्हणून महाभक्त विभीषण रामा शरण दत्ता. त्या कालाक कपिसैन्याचे प्रमुख सुग्रीव, जांबवंतो, अंगदो सर्व कपिवरेण्य म्हणून कोण असेल कपिश्रेष्ठ सर्वांनी विरोध व्यक्त केलाय. रामा विभीषणाक आमगेल पक्षा घेऊ नका. कित्या म्हणा रे, युद्धाच्या संदर्भाचेर व्हा आमगेल भितर आयला. हागेल आयडिया आमक कसन असं म्हणून गोतना. आमगेल भितर येऊन आमगेल कसन सर्व आयडियास प्लॅनस खूब कसनस ह्या सर्व समजून घेऊन वापस थई वचून रावणाल पक्ष सिरवल्या रे. कोणा गोत्तो अंतरंगांत हो रावण पक्षपाती दावनश्य पुरा भाईचान मात्र हाव तुक शरण दत्तस म्हणून सांगतश्य पुरा म्हणून घेऊन सर्वान रामाक सांगल्या. हनुमंतान मात्र सांगानी. हनुमंत मात्र सांगता, रामा विभीषणाक तू अवश्य स्वीकार करूयात. कित्याक म्हणा रे, तो अंतरंगांत तागेले मनांत विष आसिल वय म्हणून जाल्यार रे तागेले ते तोंड म्हळ्यार कन्नडींत हे दिसत आसिल्या जाल्यार रे हागेले वचन पळयल्यार रे म्हाका तशी दिसना. रामा तुक गोतनातील विषय कसना, तुक सर्व गोत आसा जाल्यार ह्या मिगेल अभिप्राय. विभीषणू ताणे तकडींत घालनो रावणाक आनी रामाक घालनो. राम कितलो गुणवंतो, तागेले भितर कारुण्यार कितलो गुण आसा, तागेले सद्वर्तना सद्गुण हे सर्व पळयला. अरे तशीच रावणाक वरकेन तागेले दुष्ट गुण हे सर्व पळयला. हे पळोवंक घेऊनच तो शरण जाल्ला, ताका अवश्य स्वीकार करूं येता म्हणून म्हणता. सुग्रीव सर्व कोणे ओपवनाची. सुग्रीवारे सांगताच रामा नाका, ताका स्वीकार करू नका. राम सांगता एक वचन सांगता. राम सांगता सुग्रीवा हाव ताका स्वीकार करता विभीषणाक. कसल्याक म्हणून म्हणल्यार रे मिगेल एक व्रत आस म्हणत राम. पळया आम्ही सर्व देवाल कतीर एक व्रत धरताच. एकादशी व्रत अश्या पुरा, भीष्म पंचकादे अनेक व्रत अश्या पुरा, उपवास केले अनेक तराच नाना तराच व्रत करताच देवाल प्रीत्यर्थ, देवाक प्रीती देवा म्हणून. देवाल कतीर आम्ही व्रत धरच्यास जाल्यार देवान तागेल भक्ताल कतीर व्रत धरचे म्हणून म्हणायला ऐकलेच की कोणे ना. जाल्यार रामान धरला, कृष्णान धरला हे व्रत. स्वतः राम सांगता भक्ताल कतीर मिगेल एक व्रत असा, हाव व्रत धरला. कसन त्या व्रत, सकृदेव प्रपन्नाय तवास्मीति च याचते अभजं सर्वभूतेभ्यः ददाम्येतद्व्रतं मम. मिगेल व्रत कसं नाही म्हणा रे, एक पंथा कोणे दावो ताण येऊन मिगेले शरण दाल्ले म्हणून जाल्यार त्वमेव माता च पिता त्वमेव. देवा म्हाका सर्व तुवची म्हण अनन्य भावान म्हाका कोण एक पंथा सकृदेव प्रपन्नाय एक पंथ म्हाका शरण जाल्यार पुरो
हाव अभयं सर्वभूतेभ्यः ददाम्येतद्व्रतं मम सर्वांक हाव अभय दिता ह्या मिगल वचन ह्या मिगल व्रत म्हणत राम असल हॉड वचन रामान सांगला तो म्हणत सुग्रीवाका ह्या मिगल व्रत त्या कारणानं हाव विभीषणाक स्वीकार करता तो भक्त जाऊन मिगेला येऊन शरण झाला हाव ताक उद्धार करता मिगल पक्षांत घेता म्हणून म्हणता हंगाक राब्बाना रामानी मुखारसून सांगता विभीषणो वा सुग्रीव यदि वा रावण स्वयं दत्तमेवाभयं मया सुग्रीवा विभीषण नाही फाल्याक स्वतः रावण येऊन मक्क शरणದಲ್ಲಿ म्हणूनದಲ್ಲರಿ ರಾಮ ಮಿಗಲ ಚೂಕಿದಲ್ಲ ಮಕ್ಕ ಕ್ಷಮ ಕರಿ म्हणून ವಾಪಸ್ ತಾಣ ಸೀತೆ ಕಾಣ ಒಪ್ಸಿನ ದಿಲ್ಲಿ म्हणूनದಲ್ಲರಿ हाव तक्कदलरी अभय दिता हाव सोडता युद्ध हंगाक स्थगित करता म्हणत राम अस्सल कारुण्य राम दाखेता तागेला भक्ताक एक कंडिशन मात्र कसं म्हणा अनन्य भावानं आम्ही शरण जाऊ का कृष्ण दलरीची कौंतेय प्रतिजानीहि नमे भक्त प्रणश्यती म्हणता प्रतिज्ञा ह्या मिगेल भक्तांक केदनाई नाशना ह्या मिगेल वचन हा प्रतिज्ञे करून सांगता म्हणून कृष्ण अर्जुनाक आश्वासन दिता तसं एक होड आश्वासन कृष्णानं रामानं देवान आमक दिल्लेलं असं अनन्य भावान आम्ही परमात्माक शरण दाल्ले बाई म्हणून झाल्यारी आमगेल सर्व भार परमात्मा घेता आमक कसं जबाबदार ना सर्व रेस्पॉन्सिबिलिटी देवाला तो आमगेला उद्धार आमगेला कष्ट नष्ट सर्व तो पळून घेता तशी रामाला हे शत्रुवात्सल्य आमका पळोचे मिळता रावणाक युद्धांतू रावण येता कुंभकर्णान उठोचकिना फूडे रामाक आणि रावणाक एक पण युद्ध जाता युद्ध जाऊचे कालाक रावण एक प्रकार जाऊन रामावैर बाणप्रयोग करत असता हेकाड राम विरथ जाऊन असता ताक रथना न्याला राबला त्या कालाक हनुमंत येऊन रामाक तागेल खांद्यावैर बसकारून घेऊन युद्धावत्ता राम तागेल बाण सर्व प्रयोग करून रावणाला असेल कसं नाही त्या रथ अस त्या छिद्र करून उडायता तागेले घोड तक्क नाश करता रावणाला असेल खडगस त्या खडग नाश करता निशस्त्र करून घालता रावणाक आणि कसं राम रावणाक संहार करता म्हणून आम्ही लेखका रावण वरकेन तशी लेखत असता आणि हाव गेल्लो म्हणून लेखता रावण त्याला राम म्हणता सर्वान बंधून प्रतोष्य सकल भोगान अनुभूय तू वापास ये तुक्का हा ह्यापंत सोडत वस रावणा वापास वस अंतःपुराक वस तुगेले बंधुवर्गा सर्व मेळा तुगेले इच्छा कसं नसतं मनोकामना कसं नसतं त्या सर्व पूर्ण करून घेऊन वापास या सर्वान बंधून प्रतोष्य पुनरेही मर्तुम वापास कडेर या म्हणता पळया रामाला मन अंत कसं नाही म्हणा रामाक त्या कालाक ताक संहार करचे कसं एक होड विषय नाही दल्यारीची राम तागेल मन अंत कसं नाही म्हणा रे ह्या संदर्भाचेर पुणी रावण खै येऊन शरण दात की सीतेक वपसून रामा मिगेल चूकी दाल्ल्या म्हणून पश्चाताप दग्ध दावनी मग शरण दात की पळोया हाव तर क्षम करचे साध्य असल्यावर क्षम करून सोडता म्हणून म्हणेल रामाल मनात जाल्यार रावण तागेल दुष्ट बुद्धी खै सोडता वापास वत रावण वापास सर्व सैन्याक घेऊन आणि मुकावेल कशी रामाक संहार कर का म्हणून आणि मुखार आम्ही कशी प्लॅन करू का म्हणून वापास सर्वांक आपण कुंभकर्णाका जागेता असल पुरा सर्व दौष्ट्य रावण प्रदर्शन करता शुक आणि सारण म्हणून घेऊन रावण पेटेता तागेले सैन्याचे राक्षस ते समुद्र उल्लंघन करचे की ना फुडे एक पंत वचून पळून येता कपी सैन्यांत कितलं जन असाची स्पाई जाऊन पेटेत कपी सैन्यांत कितले लोक असाची पळ्या तांगेले आयडियाज कसं नसतं युद्धाक प्लॅन्स कसं नसतं त्या सर्व माहिती हंग घेऊन या संग्रह करून या म्हणून रावण पेटेत तो गजनाक हे शुक आणि सारण म्हणल्या मांकडा बेशारी गुप्तचर जाऊन गूढचर जाऊन कपी सैन्यात प्रवेश करताच कोणाक कळना जाल्यार विभीषण तो राक्षस कुलाचो ताक कळता ह्या राक्षसाला नैज गुण कसं नाही तांगेल रूप कसं नाही विभीषणाक कळता विभीषण धोरण दित तांका शुकसारण हे आमगेल कपी सैन्याचे नाही है रावणाला पक्षाचे है म्हणून गूढचर जाऊन आयलाय म्हणून अंगदो सर्व ताक घेऊन मारताची शुकसारण दोघ जन रामाला येऊन शरण जाताची रामा तू आमक उद्धार कर रे आमक दय करून सोड रे संहार करू नका म्हणून राम ते म्हणता पळया शत्रू पक्षाचा तो सर्व माहिती संग्रह करून वापस बच्चा म्हणायला राम संहार करण्याशी वापस सोन पेटेत तांका राम सांगता पळेल वे तुम्ही आमगेले समग्र सैन्य कितलं लोक असाची कितल्या कपी असाची आमगेले प्लॅन कसं नाही आमगेला आयडिया कसं नाही युद्धाक त्या सर्व समजून घेतलं वे तुम्ही आणखी तुमक माहिती दाव का जाल्यार सांगा आमगेला हंग मंत्री असतात
तो आणखी तुमक डिटेल्स दिता म्हणून सांगता राम पळया शत्रुदलरीची रामान सोडली तांका अशी शुकसारणांक शुकसारण वत्ताची राम सोण दिता शुकसारण थई वचून रावण आले गी रामाले प्रशंसा करताच रावण निंदित असतांका कसन माहिती संग्रह करून येईल तो सांग कितले जन असतात तई कपी सैन्यात सांग म्हणले हन्नी माहिती दित्तनाच शुकसारण रामाले गुणचिंतनाची गुणाची प्रशंसा करतसाची गुणगान करतसाची राम कितलो रामाक आमगेर वयर कितलं कारुण्य आम्ही शत्रुपक्षात दलरी रामान आमकां सोण दिल्या म्हणून रामाक जय जयकार घालतसाची तसल्या शत्रुवत्सलो राम अशी रामाल व्यक्तित्व आम्ही अनेक दृष्टिकोनारे पळोवचें एक साध्य ह्या सर्व वाल्मिकी रामायणांत अत्यंत सुंदर जावन वाल्मिकी महर्षीनं वर्णन केल्लेलें आसा प्रजावत्सल जावन शत्रुवत्सल जावन प्राणीवत्सल जावन आम्ही रामाक पळयलेलें आसा ताजी वटुवटूची श्रीमद वाल्मिकी रामायणांत आम्ही रामचरित्र श्रवण केल्लेले कडेन आमकां कसन जाता आमगेल्या जीवनांत आशिल्लें तसलें दुःख कष्ट उपद्रव विघ्न कसने असल्यारीची सर्व नाश जाता देहांतू उत्साह नाश्य पुरो निरुत्साह आश्य पुरो जीवाक एक चैतन्य नाश्य पुरो डिप्रेशन नाश्य पुरो शरीरांतू आरोग्य नाश्य पुरो नाना तऱ्हाचे रोग आश्य पुरो कसने रोग असल्यारी रामाल चरित्र आम्ही श्रवण केल्यार पूर काही ह्या सर्व निवारण जात काही ताका उत्तम साक्षी ज्वलंत दृष्टांत मला संपातीने जटायू सूर्याल सारथी अरुणाल चरडुमा तांके एक पंता स्पर्धे प्रारंभ जाता जटायुकने संपातिक कसन स्पर्धा म्हणल्यार सूर्यमंडलाक कोण अत्यंत वेगारी उड्डून वता पळया कोण फर्स्ट पावता थंय सूर्यमंडलाक तो श्रेष्ठ म्हणून पळयावे म्हणून घेवन संपातिक बाब्बाव तांगेर मध्ये स्पर्धा आरंभ जाता संपाती दोग जन उडताची सूर्यमंडलादिक्कान उडताची अत्यंत वेगान उडताची जाल्यार सूर्याचे प्रखर किरणाचे तापान जटायू सुस्त जावन वता का आनी कसन जटायू पडता म्हणून संपात तागेले व्हड रेक्केन कसन करता ताका थोड्याची सावट मेळो तंप दाववा म्हणून घेवन ते कवर करता त्या कालाक त्या सूर्याले तापान किरणाचे प्रखर किरणाचे तापान हागेले रेक्के कसन आसा त्या लासून वचून संपाती तोग पडता जटायू वंचून येता जाल्यार संपाती तोग पडता संपाती दक्षिण दिक्काक त्या समुद्रा येवन पडता थई पडला संपाती अनेक कालपर्यंत थई पडला हेकडे प्राण मात्र आसा उठोचे दायना कोरचे दायना अत्यंत विषम परिस्थितीर आसा त्याची कालाक हेकाडे कपी सैन्य सुग्रीव तागेले सुग्रीवाग्नी कोरून आसता सर्वांक सर्व दिक्कान सर्वांक तो पेटोवन आसता हेकाडे हनुमंताक तागेले नेतृत्वारी एक तंडाक पेटोवन आसता तो दक्षिण दिक्काक आनी सर्व सीतेक सीतान्वेषण करता करताची दक्षिण दिक्का येताची सीत मेळना आनी मुखार समुद्र सर्व कपिवर कपी सर्व बैसून आलोचना करताची अरे आम्ही मुखार कशी वच्चे हांगा समुद्र आसा आम्ही दांडून वच्चे दायना येदोपर्यंत आमकां सीता मेळ्ळी सीतान्वेषण आम्ही करनी म्हणून जाल्यार मागशी वापास चमकल्यार सुग्रीवाल आज्ञा आसा तो मरणदंडन दिता मुखार हांगा वच्ची तशना असल विषम परिस्थितीर तांकां प्रायोपवेशा बैसतात आनी हे आमच्यान आनी दायना म्हणून बैसताची बैसील तेदना त्या सर्व कपिवरेण्य थंय आशिल्ले रामाले चरित्र सांचे आरंभ करताचे सुरवेर दुखून रामाले सीता स्वयंवर दुखून आरंभ करून राम कशी त्या ताणे धनुष मोडले शिवधनुष मोडले तदनंतर सीता स्वयंवर कशी जाल्ले तदनंतर कल्याण कशी जाल्ले कडे रामान कशी हे सोडका जाल्ले सर्व राज्य सर्वस्व परित्याग करून रान्ना येवका जाल्ले रान्नांत अनेक दुष्टाल संहार केले ताणे विश्वामित्रा लुटू आसील तेतून दुखून हे सर्व चरित्र हे सर्व कपिवरेण्य सांगत येताची जटायूले घटन पर्यंत येताची जटायू रामाल खातीर ताण प्राण परित्याग केले रामान स्वयं तेगेले अंत्यसंस्कार केले म्हणलेले हे विषय पर्यंत रामायण सर्व त्या कपिवरेण्य थंय बसीन सांगताची हे विषय संपादी थंय दक्षिण दिक्कांत पडलेलो संपादीक हे विषय ऐकत त्या ऐकलेल्या संदर्भाक अनेक रामायणाचे कथा प्रसंग ऐकले संपादीन जटायूल पर्यंत ऐकले कालाक तत्क्षण तागेले ते लासून गेले तसं रेक्की कसा नसा वापास चिगूर नाही रुक्काचे ब्रांचेस वयर आशिल्ली पाल्ल कशी वापास त्या चिगूर व्हड जाता तशी हागेली चिगूर नाही
उडलं काही संपाती उड्डून त्या सर्व हनुमंताला की त्या सर्व मांकड थंय आसिलकडे आईलो संपादीन म्हणले काही आईच्या दिवसाक हाव धन्य म्हणून घेऊन सर्वांक धन्यवाद सांगले काही कित्याक तुम्ही रामचरित्र सांगेल निमित्तान माक वापास मी गेल रे चिगूर नाही आईच्या दिवसाक रामाल चरित्र रामायण ऐकलेल कडे ना रामनाम स्मरण केलेल कडे ना रामनाम कीर्तन केलेल कडे ना ताजे प्रभाव कसा नाही ताजे महात्म्य कसं नाही म्हणून घेऊन आमक साक्षात आमक दृष्टांत संपाती तशी संपाती व्हड कार्य करता उड्डून तो पळयता सीता खंय आसा म्हणून पळयता सीता अशोकवनांत आशिल्ल्या तागेले त्या दृष्टीक दिसता वापस येऊन ह्या विषय सांगता रावणान सीतेक अशोकवनांत दवर घेतला म्हणून सांगता रामाला एक व्हडा सेवा संपाती करता तशी आम्ही त्याला रेची ह्या संदर्भाचेर रामचरित्र आमगेल जीवनांतून आमक कसनेची दुःख कष्ट विघ्न कसने असल्यारी शरीरांत अनारोग्याशा पुरा मानसिक अस्वास्थ्याशा पुरा कसने असल्यारीची रामाल चरित्र आम्ही प्रारंभ करून अंत्यतय एक पंत ऐकल्यार पुरो आमक वपास संपादी म्हणकेची आमका आमगेल कष्ट विघ्न उपद्रव सर्व नाश जाता निरुत्साहासील कडेन एक उत्साह येता जीवाक एक चैतन्य येता मुखार आम्ही करचे सर्व कार्यांत आमका यशस्वी मिळता त्या प्रकार रामाला अनुग्रह सर्वांक दावा रामनाम तारक मंत्र दलरीची सर्व कर्तसाची रामाल चरित्र ऐकलेल कडेन मात्र नाही निरंतर तागेल्या जप केलेल कडेन वरकेना रामाला अनुग्रह सर्व भक्तवर्गांक समाजवर्गांक दावा म्हणून घेऊन ह्या संदर्भाचेरी हांगाक ह्या प्रवचनाची मालिका श्रीकृष्णाक अर्पण करतोची श्रीकृष्णार्पणमस्तु।